हेलो दोस्तों, नमस्कार। मेरे यूट्यूब चैनल में आप सबका बहुत बहुत स्वागत है। आज लेकर आई हूँ नाच की वीडियो। कैसा लगा कमेंट में ज़रूर बताएं। आशा नहीं पूर्ण विश्वास है कि वीडियो ज़रूर पसंद आएगा। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। सासू के जगाइला ससुइया दुसुमनवा हो। ससुर के जगाइला ससुइया दुसुमनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। जेठा के जगाइला जेठनिया दुसुमनवा हो। जेठा के जगाइला जेठनिया दुसुमनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। देवर के जगाइला देवरनिया दुसुमनवा हो। देवर के जगाइला देवरनिया दुसुमनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। समिया के जगाइला सावतिया दुसुमनवा हो। सावतिया दुसुमनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। अब के जगाई चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो। चाटकल जोरिया चोरवा छीनई मोर गहनवा हो।